संगवारी हो, ये धरती लोक मा बहुत जल्दी आप मन ला ये सुने बर मिलही कि मैं अपन लड़की के हाथ ला ना 1 मिलियन वाले सब्सक्राइबर वाले ला ही देहूँ। क्या बात है सर, क्या बात है सर। चलो, यही मुद्दा मा बात करथन, दूध के दूध पानी करथन, मामला का हे पूरा समझथन। देखो संगवारी हो, अभी के डेट मा सब कोई लड़की लड़का हीरो हीरोइन बने बर पता नहीं पिक्चर दुनिया ला देख के सब कोई मरत हवय, सब कोई रील बनावत हे, एक एक से जेन आवत हे ट्रेंडिंग मा गाना उना, ओमा रील बनावत हे, एक एक से कपड़ा, एक एक से रील आप मन ला आए दिन वायरल कोनो न कोनो देखे बर मिलही। ठीक है, अब स्वाभाविक बात है, जो कुंवारी कुंवारा है, छोटे छोटे, ओमन कभी न कभी बालिग होही, शादी करे के योग्य तो होही ना। और कभी कभी एक टूरा ह टूरी देखे बर जाहय, और जैसे वो टूरी देखे बर जाही, वही बीच में पूछताछ, जो कॉमन सेंस है, वो बात ह तो पूछिच कि लड़का का करथे। ये विधिक विधान है, मतलब ये ब्रह्मा, मतलब कि करोड़ों करोड़ों साल से ये प्रश्न ह पूछत आवत हे कि लड़का करथे का। ये पहली प्रश्न है, एला पूछे जाथे, नियम है। अगर आप मन के शादी नहीं होय है तो आप मन सुन लेवा, अउ हो गए होही तो मन तो बेचारा मन भुक्तभोगी है, मन तो जानतेच हे सब चीज ला, प्रश्न का का पूछे जाथे तेला। तो पहली प्रश्न होथे, लड़का करथे का? ये प्रश्न जैसे पूछे जाए तो ईमानदारी से लड़का बताहय कि वीडियो बनात हूँ। तो वीडियो बनात हस, ठीक है, अच्छा बात है। तो वीडियो बनात हस त कतेक झन सब्सक्राइबर है बाबू कही, कतेक झन सब्सक्राइबर है? तो 10,000, 5,000, मान ले 10,000 होय, तो 10,000 सब्सक्राइबर हे गा। अच्छा, फेसबुक में 5,000 अउ इंस्टाग्राम में, ओहू में 5-7 हजार हवय। अच्छा, तो कुछ कमाई उमाई, अर्निंग उर्निंग हो जाथे यूट्यूब से? यूट्यूब में हाँ आ जाथे, 1-2 महीना में आथे 5, 10, 11, 12 हजार, मतलब मिनिमम 12,000 मिलथे ओमा यूट्यूब में, तो 12,000 आ जाथे। अच्छा अच्छा, तोर पॉपुलर एक आध ठा वीडियो, दू चार ठा वायरल होए हे? हाँ, दू ठन होए रहिस हवय। कब होए रहिस हे? 2 साल पहली होए रहिस हे, अब पता नहीं। तो व्यू कतेक आ जाथे? 5-6 हजार व्यू आ जाथे। अच्छा चल ठीक है। अब ऐसे तैसे बात चलही, नाश्ता पानी, अब सब ला मैं थोड़े निकालत रहूँ, मैं ही थोड़े गोठियाहूँ, ओला आप मन समझ जावा, है ना, का का होथे आगे। तो अब लड़का वाले मन चले गए, लड़की वाले मन फिर एक दूसर से वार्तालाप करही, त फिर कही, फिर ना धीरे से फिर फोन लगाहय शाम को प्यार से, हेलो, हाँ समधिन, ओ लड़की मन बोलत हे गा घर के मन कि 1 मिलियन वाले ल देबो कहिके भाई, 10-20 हजार वाले तो पाँच छः सात झन हो गए गा, 10-11 झन हो गए, 5-10 हजार वाले आ, लेकिन नहीं देहन भाई, 20 हजार, 30 हजार वाले तक के आहे सब्सक्राइबर। अब 1 मिलियन बर जाहूँ कहथे त भाई मैं का करहूँ? तब वही ह काय करही, जबरदस्ती थोड़े करना। ठीक है भाई, के बेचारा वो। तो अब जतके मतलब जतने ज़्यादा फॉलोअर रही, जतने सब्सक्राइबर रही, उतने आप मन के इज्जत रही। जैसे आप मन के और 1 मिलियन है तो आप मन ला एकदम जेन लड़की ल बोल दे, मतलब हाँ है। और जैसे आप मन के 2 मिलियन है, 4 मिलियन, 5 मिलियन, तो आप मन तो फिर करोड़पति है, बात है पूछो। और 10-20 हजार वाले के पुछाड़िए नहीं रहे भाई, आने वाले भविष्य में ऐसे दौर रहा है और देखे बर मिलही हमन ला, तो वो चीज़ के इंतजार रही हमन ला। और ए दे आ गए, देख ले, ये जल्दी जल्दी ये फेमस होही। हाँ, बीच में विज्ञापन चला, आ, आ, खुसर जा, ए दे देखा। तो जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, हमर बोली भाषा ल बगराते रहो, और वो दिन के इंतजार करो, जिन दिन ये दिन हमला देखे बर मिलही। तब तक के लिए जय जोहार, राम राम, धन्यवाद। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?